नमस्कार, हफ्ते दे लेखे जोखे च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। हून खबरां विस्तार कन्नै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे श्री अमरनाथ जी हुंदी वार्षिक यात्रा गी आरामदायक, आधुनिक ते सुरक्षित बनाने गित्तै निरंतर कोशश कीती जा'रदी ऐ। तीर्थयात्रियें लेई विश्व स्तरीय सुविधाएं देने समेत लंगर दी सुविधा देने लेई प्रशासन प्रतिबद्ध ऐ। पिछले 2 वर्षें च बुनियादी ढांचे गी होर मजबूत बनाया गेआ ऐ। उपराज्यपाल हुंदे कन्नै नमीं दिल्ली च श्री अमरनाथ बर्फानी लंगर संगठन ते श्री अमरनाथ यात्रा भंडार संगठन दे नेतृत्व च 20 थमां मते सदस्यें मलाटी कीती ते यात्रा दे सुचारू संचालन लेई बक्ख-बक्ख पैह्लुएं पर चर्चा कीती। बैठक च उपराज्यपाल होरें आखेआ जे अमरनाथ जी हुंदी पवित्र यात्रा करुणा, आध्यात्मिकता, सेवा ते शांति दा प्रतीक ऐ। यात्रियें लेई बेहतर भोजन ते ठैह्‌रने दी सुविधा प्रदान करने लेई तिन्न यात्री निवास बनाए जा'रदे न। प्रधानमंत्री कार्यालय दे राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च सैंट्रल एडमिनिस्ट्रेटिव ट्रिब्यूनल दे जम्मू ते श्रीनगर पीठ दे कम्म करने कन्नै केंद्रीय सरकार दे कर्मचारियें दी लंबित मामलें गी तौले निपटाना संभव होआ'रदा ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होर दिल्ली च उच्च स्तरीय बैठक च जम्मू श्रीनगर कैट पीठ दे कम्मकाज दी समीक्षा करा'रदे हे। बैठक च उं'दे कन्नै कैट दी अध्यक्ष मंजुला दास होर बी मजूद हियां। बैठक दे दौरान मंजुला दास होरें डाक्टर जितेंद्र सिंह होरें गी दस्सेआ जे जम्मू कश्मीर च कैट ने इक साल च 6100 थमां मते लंबित मामलें दा निपटारा करी दित्ता ऐ। श्रीनगर दे बैंच ने कम्म करने दे 15 दिनें दे अंदर गै 100 मामलें दा निपटारा कीता ऐ। श्रीनगर च कैट दे पीठ ने गत माह थमां कम्म शुरू कीता हा। उत्थै गै जम्मू च कैट दे पीठ ने पिछले साल जून म्हीने च कम्म शुरू कीता हा। बैठक च विचार व्यक्त करदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर गै इकमात्र इनेहा प्रदेश ऐ जित्थै इस बेल्लै कैट दे दो पीठ कम्म करा'रदे न। एह् प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी जम्मू कश्मीर दे प्रति गंभीरता गी दर्शांदा ऐ। कैट दे दोनों पीठ इस बेल्लै जम्मू कश्मीर सरकार पासेआ उपलब्ध करोआए जा'रदे भवनें च कम्म करा'रदे न। पूर्व मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला होरें सोमवारें आखेआ जे अनुच्छेद 370 हटने उप्पर जम्मू च किश लोकें मठाइयां बंडियै जश्न मनाया हा। उत्थै गै हून ओह् लोक पछता'रदे न। अनंतनाग जिले दे डाक बंगला खनबन च पार्टी कार्यकर्ताएं गी संबोधित करदे होई उमर होरें आखेआ जे अज्ज जिस थाह्रा पर अस खड़ोते दे आं, 2019 च इसगी जेल च बदली दित्ता गेआ हा। विपक्षी सरपंचें पंचें गी बंद करी दित्ता गेआ हा, पर भाजपा ते ओह्दे करीबियें गी जम्मू तोड़ी गड्डी दित्ती जा'रदी ही। उ'नें आखेआ जे चुनाव साढ़े हत्थ च नेईं, चुनाव कोल्ले होङन, ओह्दा फैसला आयोग गी करना होग। पार्टी ने फैसला लैता ऐ जे संगठन दी मजबूती लेई सब्भै कार्यकर्ता इकजुट होई जाङन। हरियाणा च खु'ल्ले च नमाज उप्पर पाबंदी लगाने उप्पर उमर ने आखेआ जे एह् फैसला गलत ऐ। एह्दे कन्नै एह् लगदा ऐ जे हरियाणा दे मुख्यमंत्री इक धर्म खास गी नशाना बना'रदे न। नेकां उपाध्यक्ष होरें आखेआ जे अगर हर धर्म उप्पर पाबंदी होग ते में मन्नना जे जिस देश कन्नै अस जुड़े दे आं, एह् ओह् देश नेईं ऐ। पीएजीडी गी तोड़ने दी कोशश कीती जा'रदी ऐ, पर एह् कोशश सफल नेईं होग। अनुच्छेद 370 हटने थमां पैह्लें एह् आखेआ जंदा हा जे घाटी च शांति आग ते युवाएं गी रोजगार दित्ता जाग, पर एह् सारे वादे झूठे निकले। बैठक च पार्टी दे महासचिव अली मोहम्मद सागर, नासिर असलम वानी ते होर मते हारे लोक मजूद हे। जम्मू रोपवे उप्पर घरेलू ते देश भरै थमां आने आह्ले पर्यटकें दा रुझान बधा'रदा ऐ। क्रिसमस थमां पैह्ले पीरखो महामाया सैक्शन 2 च रोपवे दी सवारी करना मैंह्गा होई गेआ। मजूदा इस सैक्शन च दौनें बक्खियां 150 रपेआ लैता जा'रदा हा, पर 17 दिसंबर थमां इसगी 300 रपेआ प्रति सवारी करी दित्ता गेआ ते दौनें बक्खियां मान्य होग। सर्दियें दे चलदे रोपवे च धुप्प दा मजा लैने ते कन्नै गै सूर्यपुत्री तवी ते पुराने शैह्रा दा नजारा दिक्खने दा मौका मिला'रदा ऐ। जम्मू कश्मीर च 3 दशक बाद ऐसे कुसै रोपवे दा निर्माण कीता गेआ। सैक्शन 1 पीरखो महामाया रेलवे सत्त टावरें उप्पर स्थित ऐ। एह्दा दायरा 1.12 किलोमीटर दे दायरे च ऐ। पीरखो थमां रोपवे दे माध्यम कन्नै प्रमुख महामाया मंदिर ते फ्ही महामाया थमां प्रमुख बाह्वे आह्ली माता दे मंदर च पुज्जेआ जाई सकदा ऐ। एह्दा उद्देश्य तिन्न प्रमुख धार्मिक स्थलें पर तिन्न पर्यटकें गी, यानी कि जेह्ड़े तीर्थ पर्यटक न, उ'नेंगी बढ़ावा देना ऐ। सैक्शन 2 च महामाया बाहू रोपवे ऐ ते एह्दा दायरा निक्का ऐ। एह् दौनें टावरें उप्पर स्थित ऐ। बाहू थमां महामाया ते फ्ही पीरखो थमां होइयै वापस आया जाई सकदा ऐ। शैह्र दा ऐतिहासिक बाह्वे आह्ली माता दा मंदिर बाहू महामाया रोपवे थमां 400 मीटर दूरी उप्पर स्थित ऐ। जम्मू रोपवे दे इंचार्ज राकेश भट्ट होरें दस्सेआ जे 17 दिसंबर थमां पीर खोह् महामाया रोपवे पर नमीं दरां लागू करी दित्तियां गेइयां न। नैशनल कांफ्रेंस दे उपाध्यक्ष ते पूर्व मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला ने मंगलवारें केंद्र ते प्रदेश सरकार उप्पर जम्मू कश्मीर च हर मोर्चे पर नाकाम रौह्ने दा आरोप लांदे होई आखेआ जे लोकें च असुरक्षा ते अविश्वास दी भावना लगातार बधदी जा'रदी ऐ। शांति ते सामान्य स्थिति दी बहाली दे दाਅवे ते कीते जा'रदे न, पर सुरक्षा बलें दी लगातार बधदी मजूदगी ते नमें बंकरें दे निर्माण च एह् सारी चीजां गुआची दियां लब्भा'रदियां न। गांदरबल च पार्टी कार्यकर्ताएं गी संबोधित करदे होई उमर अब्दुल्ला ने आखेआ जे अनुच्छेद 370 गी हटाए जाने दे बेल्लै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते केंद्री गृह मंत्री अमित शाह ने जेह्ड़े सब्ज बाग दस्से हे, ओह् हून कुतै बी नजर नेईं आवा'रदे। जम्मू कश्मीर च शांति ब्हाली दा आलम एह् ऐ जे अज्ज आए दिन आतंकी हमले होआ'रदे न। सोमवार च पंथा चौक च आतंकी हमले होए, जेह्दे च साढ़े तिन्न पुलिसकर्मी शहीद होई गे। फ्ही ओह्दे बाद सुरनकोट च सुरक्षाबलें ते आतंकियें बश्कार टाकरा होआ। ऐतवारें अवंतीपोरा च इक आतंकी मारेआ गेआ। केंद्र सरकार ते प्रदेश प्रशासन लोकें च सुरक्षा ते विश्वास दी भावना पैदा करने च नाकाम रेही ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें वीडियो कांफ्रेंसिंग दे जरिए उत्तर प्रदेश दे वाराणसी च आयोजित अखिल भारतीय मेयर सम्मेलन च हिस्सा लैता। इस सम्मेलन च उत्तर प्रदेश दे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ते केंद्रीय मंत्री हरदीप सिंह पुरी होर बी मजूद हे। पीएम मोदी होरें आखेआ जे साढ़े देश च ज्यादातर शैह्र पारंपरिक शैह्र न, पारंपरिक तरीके कन्नै विकसित होए न। आधुनिकीकरण दे इस दौर च साढ़े इन शैह्रें दी प्राचीनता बी उन्नी गै अहमियत रखदी ऐ। साढ़ा शैह्र स्वच्छ र'वै ते स्वस्थ बी र'वै, एह् साढ़ा प्रयास होना चाहिदा। अखिल भारतीय मेयर सम्मेलन च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे काशी दे गंगा घाट उप्पर दुनिया भर दे पर्यटक आंदे न। काशी दी अर्थव्यवस्था गी चलाने च माता गंगा दा बड़ा योगदान ऐ। असें सब्भै गी अपने शैह्रै दे नदी दे प्रति इक संवेदनशील अप्रोच अपनानी लोड़चदी। संभाग दे बिजली विभाग दे कर्मचारी अपनी मंगें गी लेइयै लामबंद होई गे न। अस्थायी थमां लेइयै स्थायी कर्मियें शुक्रवारें रातीं थमां हड़ताल उप्पर चली गे। कर्मचारी विभाग दे निजीकरण होने गी लेइयै विरोध करा'रदे न। अस्थायी कर्मियें गी स्थायी करने ते वेतन विसंगतियें गी लेइयै विरोध जता'रदे न। एह्दे शा पैह्ले उपराज्यपाल हुंदे कन्नै All India Power Engineering Federation दा दल मिलेआ हा, पर कोई हल नेईं निकलेआ। कर्मियें चेतावनी दित्ती जे 17 दिसंबर रातीं लै 12 बजे दे बाद थमां खराब बिजली ढांचे दी मरम्मत ओह् नेईं करङन। कर्मियें होर बाकी मती हारी मंगें कन्नै जम्मू कश्मीर ग्रिड कंपनी बनाना बी उं'दी मंगें च शामल ऐ। कन्नै गै जेकेटीसीए ते पीजीसीआईएल कन्नै इक संयुक्त कंपनी बनाने लेई All J&K Power Employees ते इंजीनियरिंग कोआर्डिनेशन कमेटी दे कन्नै गल्ल करने लेई उ'नें अपनी मंगें गी एह्दे च शामल कीता। मजबूती की पहचान ACC Cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu. Jammu Kashmir च हून कृषि भूमि दा गैर कृषि कार्य च इस्तेमाल होई सकग। नमें कानूनें च हून कृषि भूमि दे गैर कृषि उद्देश्यें लेई अनियंत्रित बदलाव पर रोक लग्गी सकग। वीरवारें उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च होई दी प्रशासनिक परिषद दी बैठक च इसगी मंजूरी देई दित्ती गेई। परिषद ने इक अन्य फैसले च जम्मू ते पाम्पोर च मेडिसिटी दी बी मंजूरी दित्ती। इत्थै हून लोकें गी उच्च स्तरीय स्वास्थ्य सुविधा मिली सकग। कृषि भूमि दे इस्तेमाल च बदलाव दी मंजूरी सरबंधी फैसले दा उद्देश्य अनाज दी पैदावार गी बढ़ावा देने दे कन्नै-कन्नै औद्योगिक ते सर्विस सैक्टर गी बढ़ावा देना ऐ, ताकि रोजगार दा सृजन होई सकै। नमें नियमें कन्नै जम्मू कश्मीर भूमि प्रयोग दे मामले च देश दे बाकी अग्रणी राज्यें दी कतार च साढ़ा जम्मू कश्मीर बी खड़ोई सकग। जम्मू कश्मीर दे पुनर्गठन दे बाद भूमि राजस्व अधिनियम च होए दे बदलावें दे बाद नियमें च बदलाव दी जरूरत ही। एह्दे कन्नै केंद्र शासित प्रदेश दे लोकें दी विकास दी आकांक्षाएं गी पूरा करने च मदद मिलग। जम्मू कश्मीर च आतंकवाद गी बढ़ावा देने दी जी तोड़ प्रयास करा'रदे पाकिस्तान गी चेतावनी दिंदे होई उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे ओह् अपनी हरकतें थमां बाज आई जाए। जरूरत पेई ते साढ़े जवान परतियै 1971 दौराने थमां पिच्छे नेईं हटङन। ओह् वर्ष 1971 दे युद्ध च पाकिस्तान उप्पर भारत दी जित्त दी 50मीं वर्षगांठ दे उपलक्ष्य उप्पर स्वर्णिम विजय वर्ष समारोह गी संबोधित करा'रदे हे। उपराज्यपाल होरें आखेआ जे पाकिस्तान ने कदें बी अच्छे पड़ोसी होने दा सबूत नेईं दित्ता। बेशक इस बेल्ले उन्नै सीमा उप्पर संघर्ष विराम दा अमल कीता ऐ, परंतु जम्मू कश्मीर च अशांति फैलाने, सुरक्षाकर्मियें, आम लोकें दा खून बहाने लेई ओह् हून बी आतंकवादियें दी घुसपैठ कराइयै एह् कम्म कराने दा प्रयास करा'रदा ऐ। साढ़े जवान उंदी मंशा गी भली भांति जानी चुके दे न। पिछली घटनाएं थमां सबक लैंदे होई साढ़े जवान सीमा उप्पर गै नेईं, भीतर बी देश दे जेह्ड़े दुश्मन छप्पे दे न, उंदे उप्पर पूरी चाल्ली कन्नै अपनी नजर रक्खे दे न। पर्यावरण संरक्षण गी लेइयै सरकार केई सकारात्मक गैं चुक्की चुकी दी ऐ। पेट्रोल डीजल कन्नै चलने आह्ली गड्डियें दे थाह्रें उप्पर हून शैह्रा च इलैक्ट्रानिक वाहनें दे इस्तेमाल उप्पर बल दित्ता जा'रदा ऐ। इस संदेश गी लेइयै जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होर लोकें च इक बक्खरे गै ढंगा कन्नै पुज्जे। राजभवन थमां कुसै कार्यक्रम च भाग लैने दी बजह कन्नै ओह् अज्ज अपनी गड्डी दा काफला छोड़ियै इलैक्ट्रानिक बस दी सवारी करदे होई उत्थै पुज्जे। दरअसल किस्सा एह् ऐ जे जम्मू नगर निगम बक्खिया शनिवारें त्रिकुटा नगर च पार्क गोद लैने सरबंधी अभियान दी शुरुआत करनी ही। इस कार्यक्रम दा आगाज उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें करना हा। लिहाजा पर्यावरण संरक्षण कन्नै जुड़े दे इस कार्यक्रम दा शुभारंभ करने लेई उ'नें एह् अंदाज अपनाया। उ'नें राजभवन थमां लेइयै त्रिकुटा नगर तोड़ी दा सफर इलैक्ट्रानिक बस च कीता। त्रिकुटा नगर च जिस थाह्रा उप्पर एह् कार्यक्रम आयोजित होना हा, उत्थै मती संख्या च लोक उंदा इंतजार करा'रदे हे। हर बारी आंगर लोकें गी एह् लग्गेआ जे उपराज्यपाल होर अपने काफिले कन्नै इत्थै पुजङन। प्रशासनिक अधिकारी ते स्थानीय गणमान्य लोक बेसब्री कन्नै उपराज्यपाल हुंदा इंतजार करा'रदे हे। सूचना मिली जे उपराज्यपाल होर राजभवन थमां निकली चुके दे न ते किश गै चिरै परैंत समारोह स्थल उप्पर पुज्जी जाङन। लोकें दिक्खेआ जे इक एसआरटीसी दी इलैक्ट्रानिक बस समारोह स्थल बक्खी जा'रदी ऐ। ओह् बस रुकी ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होर उत्थुआं उतरे। एह् दिक्खियै सारे आश्चर्यचकित होई गे। अखनूर दे सीमावर्ती क्षेत्र परगवाल च तारकोल स्हेई ढंगै कन्नै नेईं पोआ'रदा हा, जेह्दे चलदे लोकें प्रोटेस्ट कीता ते मीडिया ने उंदी आवाज चुक्की, जिस कारण उत्थै स्हेई ढंगा कन्नै तारकोल पेआ ते उत्थै दे लोकें, खास तौरे उप्पर सरपंच पंडित राम स्वरूप शर्मा होरें मीडिया दा इस कम्मा लेई शुक्रिया अदा कीता, जिन्नै उंदी आवाज गी बुलंद कीता ते हून परगवाल क्षेत्र च बड़ा गै शैल कम्म होआ'रदा ऐ। हफ्ते दे लेखे जोखे दे अज्ज दे अंक च बस इन्ना गै। मी ते मेरी पूरी टीम गी देओ इजाजत ते तुस जुड़े र'वो पीपी न्यूज़ लाइन कन्नै। नमस्कार।